राम राम भाई सब नै, छोटे बड्डा नै हाथ जोड़ के मेरी तरफ तै राम राम भाई। भाई, एक परिवार था भाई, एक गाम में, उसका था पांच बालक, तीन बेटा अर दो बेटी। तो भाई, दो बेटा तो पहली ब्याह दिया था और एक बेटी ब्याह दी थी, गैल नै बच्या एक बेटी अर एक बेटा। तो भाई, बणी के भाई, वा एक बेटी बची, वा बेटी खूब न्यू अपणा आप नै न्यू समझ्या करदी, भाई, मेरा मान कोई कोनी। तो भाई, भाभी आगी, तो पहली उसका ब्याह पाछा करया, भाई पहली ब्याह दिया था, भाभी आगी। तो भाई, वा न्यू कती मुट्ठी में राखै उननै, मुट्ठी में राखै। तो भाई, उसकी तो आदत है। तो भाभी सूधी बिचारी, वो भाभियां कितनी भी वो कोन रुपए, ढा कोन रुपए भाई की, तू वो ये मत ठा की रोटी खा ले, वा रोटी दे उसी रोटी खा, वा कह वो ए काम करें, वा कह उस तरह वो रहें, भाइयां नै सिखा दे, पिटवा दे, मरवा दे, भाई ये काम करे वा। मुट्ठी में राखै भाई सब क्यां नै। दिन बीत्या भाई, लिकड़्या 5-4 साल, वा भी फेर होगी ब्याहण माने, तो उसकी भी शादी कर दी। शादी कर दी तो भाई सासरा चली गई। सासरा में भी उसने तो जो पीहर में करेड़ा था वो ही काम मुट्ठी में भाई वा सासरा आला ले लिया। सासरा आला ले लिया तो भाई वा एक छोरी वा कती न्यू दो परिवारां नै मुट्ठी में ले री चौकसी। तो भाई दिन लिकड़दा गया, लिकड़दा गया, अपणै आवै बार तिवार, लेर महीने 20 दिन में झोला ठा की पार आवै, तम न्यू करियो, तम न्यू करियो, आड़ै लुगाई ही चौधर कोन चालणी, आड़ै न्यू कोन करणी। तो न्यू नहीं सोच रही मन में, भाई तू भी तो एक लुगाई सै, तेरा भी तो भाई आगे परिवार सै, सासू भी सै, ननद भी सै, भाई और जिठानी भी सै। तो भाई उननै कती वा न्यू सिखा की जा, उससे ढाल वा भाई करे, वा भाभी सूधी भाई, ठीक सै ले भाई, ननद की चालै सै। तो भाई ना माँ बाबू की चालै ना बात, वा कहवै उससे ढाल बणै। तो भाई सासरे में भी वा न्यू राखण लागी, तो सासरा आला भी तंग आ रह्या उसतै कि या तो भाई उसका घर आला था वो भी थर थर कांपै, उसतै डरदा कि भाई या लुगाई तो कोनी, माड़ी बहुत भी गलत सलत कर द्यांगा तो भाई आप ही या मार करेगी, गलत सलत के वो आपकी हक पर नहीं बोल सके ना। तो भाई न्यू करदी करदी छोटा भाई भी ब्याह दिया, तीन भाभी होगी, तीनवां पर राज करे भाई वा, तीनवां पर राज करे। तो भाइयां नै भाई आपका बालक ब्याह दिया, आपका छोरा ब्याह दिया, दो छोरा ब्याह दिया दोनों भाइयां नै एक के। अर वो दोनों भाण, जो भतीजा ब्याहया ना, वो बहू वो भाण। तो भाई वा बहू देखण लागी, अक इस घर में तो भाई बुआ की चालै सै, अपणी सासू और तो बिचारी सूधी लुगाई सै, भाई सारा परिवार इसका आगे खड़्या डरै सै। तो भाई बतलाई दोनों भाण, बतलाई तो बोली, इस बुआ का तो किमे न किमे इलाज करणा पड़ेगा। बोली, के करां? बोली, बात करके देखां सां अपणी सासू और तै, के कहें देखां। तो सासू और तै, आपका घर आला तै, सुसरे तै, भाई वा बुआ की माँ बैठी थी, उनकी दादस होगी वा, सारा तै बात करके बोली, न्यू कितना दिन चालेगी भाई गाड़ी? ये सारा काम बुआ करेगी, जी करे वा ए काम कर दे सै, दाऊ इसका भाई छोरी तो छोरी का ही ढाल रहना चाहिए, या तो भाई फुल चौधर करे सै। तो बोले, भाई के करां, कदे की कर दिया आवे सै। बोले, न्यू बात कोनी बणै ना, परिवार बढ़दा गया, या तो मुट्ठी में लेंदी जा सै। माँ तमने सुण ली, पापा तमने सुण ली, सारी उम्र तम बुआ कह ज्या हो उससे ढाल तम चालो हो, बुआ का दाऊ आप ही किमे करां कोनी। भाई कोथली सीधा सब किमे द्यां टाइम पर। तो भाई आई सकरात, बोली, इब काला मैं कहूँगी ना, उस ढाल करियो। बोले, ठीक सै बेटी, कर द्यांगा। बोले, बेटी, इसा कुछ ना कर दियो ने कि भाई फालतू बात बढ़ जाए। तो भाई बहू समझदार थी, बोले, ना, इसा कुछ नहीं करांगा भाई, हम इसी ढाल करांगा, अपने घर की संपत्ति बनी रहे। तो भाई आई सकरात, सकरात आई तो न्यू बोली, इब कह बुआ का सीधा कोन द्यां। तो बोल्या, ठीक सै। उनकी भाई एक बात, बुआ तो छुटकारा लेण में राजी सब, अब बुआ ने तंग कर राख्या। तो बोले, ठीक सै। तो भाई देखी सकरात आले दिन ताई बाट देखी बुआ ने तो, भाई तेरा सीधा आवेगा, तेरा सीधा आवेगा। आमदी जिद बात आती बबूली होंदी, आमदी भर ले जांदी झोला, अर दो चार सुणा के नर उन्हें भाई आपस में दरार गेर जांदी। तो भाई आपने सकरांत आले दिन ताईं दीखी बाट अर काढ़े गाल, अक मेरा सीधा कोनी आया, फलाण धिक्कड़, के आग लाग रही सै, के बळ गया, के मर गया उनका, मेरा सीधा कोनी दिया। तो भाई सकरांत आले तै दूसरे दिन ठा झोला अर चाल पड़ी। चाल पड़ी तो दूर तै उतरदी अर आवै गाल काढ़दी, के बळ गया इस घर में, मेरा सीधा कोनी दिया, के हो गया इस घर में, मेरा सीधा कोनी दिया, मन्नै तो भूले गया भाई, मेरी तो किमे इज्जत है कोनी। तो भाई बहू भतीजा ही बू न्यू बोली, बुआ शांत हो। बोली, शांत क्यों करे हूँ? अच्छा, तू करेगी मन्नै शांत, तू बताओगी मन्नै? वा तो पड़ी आ इसकी। भाई जोर लगा के आई अपने पूरा जोश तै। बोले, बुआ बैठ के न पाणी पी, चा पी, पाछै बताइए और बात। को थारा पाणी पीऊँ न, अर को चा पीऊँ न, अर कोनी बोली मैं थारे सेती बात करूँ न। बोले, के आग लाग रही सै तेरा, मेरा सीधा कोनी दिया? न्यू बोली, बुआ किमे कोनी हो रहा। के हो गया फिर एक आध बार सीधा ना दिया तो? टाल भी हो ज्या। बोली, क्यों हो ज्या टाल, इस घर में मेरी चालेगी। बोली, ना बुआ, इब सारी उम्र तेरी कोनी चाले, हम भी तो माणस सां। देख मेरी सासू और किसी सूधी लुगाई थी, सारी उम्र तेरी सुनी गई, अर किमे कोनी कही नै। तो भतीजा न्यू बोली, हाँ रै, बोली कै भतीजा, इब बोले, बुआ ही चालेगी के? बोली, हाँ बुआ, इब इनकी चालेगी। तो बोले, मेरा सीधा कोनी दिया। बोली, के हो गया बुआ, एक आध बार ना दिया तो? तो बोली, बुआ तेरी चालेगी, तू जी करे वो तो झोला भर ले जा, कट्टा भर ले जा, अर के तेरै आग ला रही, तेरे घर में कोनी किमे? तो भाई न्यू सोची, ये तो सारा उल्टा हो गया, सारा के इनकी तो एक बात होगी। गाल को चा पी, इनको रोटी खाई, इनको भाई न्यू की न्यू घुलदी आई थी, घुलदी उल्टी चली गई। चली गई तो भाई न्यू बोल्या, सीधा कोथली द्यांगा तेरा, हामी तन्नै टालां कोनी बुआ, पर छोरी की ढाल रह। आई तीज, तीज आई तो न्यू बोल्या, भाई बुआ की कोथली दे आओ। कोथली देण चल्या गया। तो भाई ना तो कोथली ली, ना उननै बैठण नै दिया, ना चा पाणी प्याई, मंडगी भाई उननै गाली। तीजा, मन्नै कोनी चाहिए थारी कोथली, अर मेरा अर तेरा रिश्ता टूट लिया, अर मेरै मत आइयो, अर मैं थारै कोनी आऊँ, अर मैं आज तै आगे बढ़ूँ कोनी। लागी भाई वा तो आपका गारड गावण नै, क्यों वा तो पीहर की चौधर करी हुई थी उसकी। इब सारी उम्र भाई छोरियां की चौधर पीहर में थोड़ी न चालै सै। अर जब फिर चौधर पीहर में चलावै छोरी, तो उसकै भी तो नणद सै, उसकी किसी की चलावै सै, वा किसी की चालण दे आपकी नणदां की। नणद नै नणदुल्ली आगे त्यार सै। तो भाई वो उल्टा आ गया बेचारा, उल्टा आ गया तो आके न्यू बोल्या, बुआ नै तो सीधा कोनी लिया। अर भाई रात अर दिन टेंशन में रहण लागी कि देख तेरी तो चौधर थी उस घर में, अर आज मैं तो रिश्ता भी तोड़ आई, अर मेरी तो मैं हलाया करदी, उसे तरह डोरे हाल्या करदी, अर आज देख के बणी, रिश्ता भी तोड़ आई सब तै। तो भाई वा बीमार पड़ गई टेंशन में भी, भाई की उम्र भी आ गई थी, भाई भतीजा बहू आ गई थी, तो उम्र तो बुआ की आवणी थी। तो भाई उसका बेटा पोता नै करया फोन, बोले, भाई न्यू न्यू मेरी माँ तो घणी बीमार हो रही सै, अर तम मिल जाओ। न्यू बोल्या, ठीक सै भाई, मिल के जावांगा। तो भाई मिलण नै चल्या गया, भतीजा ही बहू नै, भाभी नै, भाई नै, सारो परिवार मिलण नै चल्यो गयो। चल्यो गयो तो भाई देख के नै रो के नै सारां कै गलै घल गई। न्यू बोली, देख, मेरी ये गलती थी, अर मन्नै इब बेरा पाट्या कि तो मेरी उम्र आ गई, मैं बीमार होगी। देख बोली, आज मेरा परिवार, मैं देवर, मैं तो कह आई थी झुंझल झुंझल में, मन्नै न्यू नहीं सोची नै कि भाई छोरियां की चौधर घर में नहीं चाल्या करै सै नै। तो बोली, बुआ तू तेरी नणद नै किसी की चलावै सै उरै, कोई बात ना बुआ, गैल की बातां नै छोड़, आगे कोनी करां इसी गलती। बोली, आगे भाई बात ये सारा भाई उनकी कोई जो गलतफहमी थी, बुआ का तो घमंड था, वा उसकी परै होगी, पछतावा, उसनै खाट में पड़ गई, बीमारी लाग गई, जिद उसनै न्यू बेरा पाट गया भाई अपणा की के चीज हो सै। फिर भाई कुछ तो डॉक्टर की दवाई काम करी, कुछ भाई परिवार का प्यार काम आया। उसनै भाई वा भूल गई इस चीज नै कि भाई परिवार बिना कुछ नहीं सै। तो भाई वा ठीक होगी, दाऊ खूब हांडण जोगी होगी। भाई उम्र तो हो ही रही थी, 80-85 साल की तो हो ही रही थी, फिर भी और को दिन जी भाई वा। तो भाई पीहर में चौधर नहीं चालै छोरियां की। अर फिर आगे छोरी पीहर में भी चौधर करै, फिर सासरे में भी तो उनका नणद सै, वा आपकी नणदां कन कितनी चौधर करवाऊं सै। तो भाई भाण बेटी मर्यादा में रहा करो। जो भाई आगला परिवार बढ़िया मिल जा नै तो उसनै दाऊं चुचकार के आगला परिवार नै राख्या करो, पीहर कानी भाज की चौधर ना ठाया करो। छोरी घर उजड़ा भी दी, छोरी बसा भी दी, छोरियां कारण उजड़ भी जा सै। तो भाई या थी मेरी कहाणी। कितनी पसंद आवै भाई, अच्छी लागै तो लाइक करया करो, शेयर करया करो, अर भाई पूरी देख्या करो। राम राम भाई सबनै।